जांजगीर चांपा के शिवरीनारायण ले हादसा के खबर आथे। बता दिन कि पुलिसकर्मी ले भराए बस अउ ट्रक के बीच टक्कर हो गए हे, जेमा 15 पुलिसकर्मी के घायल होए के खबर हे। तब हादसा के खबर जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण के कचंदा गांव कना होइस हे हादसा। बता देन कि पुलिस फोर्स ले भराए बस अउ ट्रक के बीच टक्कर हो गए हे, जेमा 15 पुलिसकर्मी के हालत गंभीर बने हुए हे, गंभीर चोट आए हे। बता दिन कि जम्मो घायल पुलिसकर्मी ला इलाज बर अस्पताल भेज दिए गए हे। पुलिसकर्मी से भराए बस मुख्यमंत्री के कार्यक्रम के सुरक्षा ड्यूटी से बिलासपुर ले आवत रहिस, ओही दौरान हादसा हो गइस। हादसा शिवरीनारायण थाना क्षेत्र के कचंदा गांव कना होय रहिस। तो जांजगीर चांपा जिला ले हादसा के खबर, बता देन कि पुलिस फोर्स ले भराए बस ट्रक में टक्कर हो गई, जेमा 15 ले ज्यादा पुलिसकर्मी घायल हो गए हे। बता देन कि मुख्यमंत्री के कार्यक्रम में शामिल होए बिलासपुर ले आवत बेरा हादसा होय रहिस हे। शिवरीनारायण के कचंदा गांव कना हादसा होय हे। बता दिन मामला ल लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जम्मो घायल जवान मन के हालचाल जाने हे। बता दिन घायल जवान मन ल अस्पताल म इलाज बर भर्ती कराए गए हे। और जांजगीर चांपा इलाका ले बड़का खबर, हादसा के खबर, शिवरीनारायण के कचंदा गांव कना पुलिस फोर्स ले भराए बस अउ ट्रक में जोरदार टक्कर हो गई, जेमा 15 पुलिसकर्मी के घायल होए के खबर हे। घटना के बाद घायल पुलिसकर्मी मन ला अस्पताल म इलाज बर भर्ती कराए गए हे। घटना के जैसे ही सूचना मिलिस, मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जम्मो घायल मन के हालचाल जानिस। बता दिन कि मुख्यमंत्री के कार्यक्रम म शामिल होए जवान मन बिलासपुर ले आवत रहिस, तभे शिवरीनारायण के कचंदा गांव कना ये दुखद घटना हो गए। ट्रक ले टकराए के बाद बस म भराए 15 पुलिसकर्मी घायल हो गए हे, जेकर अस्पताल म इलाज बर भर्ती कराए गए हे।